পৃষ্ঠা 94 কন্টিনিউড। কয়তয় বফলা আকার প্রত্যয়ান্ত কয়েকটি শব্দ। অদ জগ্ধ্বা, অর্পি অর্পয়িত্বা, ইष्ट्वा एषित्वा, कुप कुपित्वा कोपित्वा, क्री कृत्वा, क्रम क्रमित्वा क्रांत्वा, क्री कृत्वा। पृष्ठा 95। क्रीड क्रीडित्वा, क्लिश क्लिष्ट्वा क्लिशित्वा, क्षम खमित्वा खान्त्वा, क्षिप क्षिप्त्वा, खन खनित्वा खात्वा, गन गनयित्वा, गम गत्वा, गज गर्जित्वा, ग्रंथ ग्रंथित्वा ग्रथित्वा, ग्रह गृहीत्वा, गै गीत्वा, ची चित्वा, छिद छित्वा, जी जित्वा, ज्ञा ज्ञात्वा, त्रि त्रि तीर्थ्वा, तज तक्त्वा, दह दग्ध्वा, दा दत्त्वा, दिब देवित्वा, दूत्वा, दुह दुग्ध्वा, दुत् दूतित्वा दोतित्वा, दृश दृष्ट्वा, धा हित्वा, ध्री धृत्वा, धै ध्यात्वा, नम नत्वा, नश नष्ट्वा, नंष्ट्वा नशित्वा, नी नित्वा, नृत नर्तित्वा, पच पक्वा, पच पक्त्वा, पठ पठित्वा, पत पतित्वा, पा पान करा पीत्वा, पू पवित्वा पूत्वा, पृच्छ पृष्ट्वा, बद उदित्वा, बप उक्त्वा, बस बस करा उषित्वा, बस परिधान करा बसित्वा, बह ऊढ़ा, विद विदित्वा, बुद्ध बुद्ध्वा, व्यथ व्यथित्वा, व्यध विद्ध्वा, ब्रूबा बच उक्त्वा, भनज भक्त्वा भक्त्वा, भंगक्त्वा भंक्त्वा, भिक्ष भिक्षित्वा, भिद भीत्वा, भुज भुक्त्वा, भू भूत्वा, भ्रम भ्रमित्वा भ्रांत्वा, मन मत्वा, मंथ मंथित्वा मथित्वा, मा मित्वा, मिल मिलित्वा, मुच मुक्त्वा, मुष मुषित्वा, जाच जाचित्वा, रुच रुचित्वा रोचित्वा, रुद रुदित्वा, लब लब्ध्वा, लिख लिखित्वा लिखित्वा, शम शमित्वा शान्त्वा, शश शशित्वा शिष्ट्वा, शी शयित्वा, श्रु श्रुत्वा, शह शहित्वा, षोडा। पृष्ठा 96। सिच सिक्त्वा, सिब सेवित्वा सूत्वा, सृज सृष्ट्वा, सेब सेवित्वा, स्तनभ स्तब्ध्वा, स्था स्थित्वा, स्थापी स्थापयित्वा, स्ना स्नात्वा, स्पृश स्पृष्ट्वा, स्वप सुप्त्वा, स्मृ स्मृत्वा, हन हत्वा, हा हित्वा, हू हुत्वा, ऋष ऋष्ट्वा ऋषित्वा, वे হয় বয় একার, হুত্বা। লব প্রত্যয়ান্ত কয়েকটি শব্দ। প্রপূর্বক অদ ধাতু, প্রজগ্ধ, প্রপূর্বক আপ ধাতু, প্রাপ্য, প্রপূর্বক আপি, প্রাপস্য প্রাপ্য, প্রপূর্বক রস্যই, প্রেত্য, প্রপূর্বক নম, প্রণম্য প্রণত্য, প্রপূর্বক নি, প্রণীয়, প্রপূর্বক নি যোগ পথ, প্রাণিপত্য, প্রপূর্বক বচ বা ব্রু, প্রোচ্চ, প্রপূর্বক বশ, প্রস্য, প্রপূর্বক বহ, প্রোজ্য, পরফলা ওকার হয় জফলা, প্রপূর্বক বিষ
प्रविश्य प्रपूर्वक सु प्रसूय प्रपूर्वक स्तु प्रस्तुत्य प्रपूर्वक स्था प्रस्थाय प्रपूर्वक री प्रहृत्य परापूर्वक जी पराजित्य परापूर्वक भू पराभूय अपूर्वक इक्ष अपेक्ष अपूर्वक गम अपगम्य अपगत्य संपूर्वक आपि समाप्य समापश्य समाप्य समापद्य संपूर्वरीक्ष समीक्ष संपूर्वक अर्पि समर्प्य संपूर्वक क्षिप संक्षिप्य संपूर्वक ग्रह संगृह्य संपूर्वक ची संचित्य संपूर्वक तज संत्याज्य संपूर्वक दीह संदीह्य संधीज्य संपूर्वक पूज संपूज्य संपूर्वक भू संभूय संपूर्वक मन सम्मत्य संपूर्वक यम संयम संयत संपूर्वक रक्ष संरक्ष्य संपूर्वक स्वप संसूप्य संपूर्वक स्तु संस्तुत्य संपूर्वक स्था जोग नीच संस्थाप्य संपूर्वक स्पृश संस्पृश्य संपूर्वक स्मृ संस्मृत्य अनुपूर्वक ईश अन्विष्य অমূর্ধন্যয় বফলা অদন্তেন্যয় বফলা রস্যইকার মূর্ধন্যস্বয় জফলা অনুপূর্বক ক্রীড অনুকৃত্য অনুপূর্বক গ্রহ অনুগৃহ্য অনুপূর্বক জ্ঞা অনুজ্ঞায় अनुगाय अनुपूर्वक नी अनुनीय अनुपूर्वक बद अनुद्द अपूर्वक इक्ष अवेक्ष अपूर्वक गम अवगम्य अवगत्य अवपूर्वक गाह अवगाह्य बगाह्य अवपूर्वक ज्ञा अवज्ञाय अवपूर्वक धारी अवधार्य अवपूर्वक रूह अवरुध्य निर्पूर्वक इक्ष निरीक्ष निर्पूर्वक गम निर्गम्य निर्गत्य पृष्ठा 97 निर्पूर्वक ची निश्चित्य निर्पूर्वक नी निर्णीय निर्पूर्वक मा निर्माय अभिपूर्वक अस अभ्यस्य अभिपूर्वक धा अभिधाय अभिपूर्वक नी अभिनीय अभिपूर्वक बद जोगनिच अभिवाद्य विपूर्वक क्री विकीर्य विकीर्य विपूर्वक क्री विक्रिय विपूर्वक गर्ह विगर्झ विपूर्वक चौर जोगनिच विचार्य विपूर्वक चिंत विचिन्त्य विपूर्वक जी विजित्य विपूर्वक ज्ञा विज्ञाय विपूर्वक ज्ञा जोगनिच विज्ञाप्य विपूर्वक द्रि विदीर्य विपूर्वक द्रि जोगनिच विदार्य विपूर्वक धा विधाय विपूर्वक नश जोगनिच विनाश्य विपूर्वक निंद विनिंद विपूर्वक भज विभज्य विपूर्वक भिद विभिद विपूर्वक रम विरम्य विपूर्वक लप विलप्य विपूर्वक श्रम विश्रम्य विपूर्वक सृज विसृज्य विपूर्वक स्त्री विस्तीर्य विपूर्वक स्त्री जोगनिच विस्तार्य विपूर्वक स्मी विस्मृत्य विपूर्वक स्मृ विस्मृत्य विपूर्वक हस विहस्य विपूर्वक हा विहाय विपूर्वक आ जोख्या व्याख्याय अधिपूर्वक आपी अध्याप अधिपूर्वक रस्वई अधीत्य अधिपूर्वक क्री अधिकृत्य
अधिपूर्वक बस अद्धूष्य, अधिपूर्वक शी अधिशस्य, उत्पूर्वक मुच उन्मुच्य, उत्पूर्वक मुच जोग नीच उन्मोच्य, उत्पूर्वक स्था उत्थाय, उत्पूर्वक स्था जोग नीच उत्थाप्य, उत्पूर्वक री उद्धृत्य, अतिपूर्वक क्रम अतिक्रम्य, निपूर्वक ग्रह निगृह्य, निपूर्वक जुज निजुज्य, निपूर्वक रुद्ध निरुध्य, निपूर्वक शम निशम्य, निपूर्वक हन निहत्य, प्रतिपूर्वक ई प्रतीत्य, प्रतिपूर्वक ज्ञा प्रतिगाय, प्रतिपूर्वक सु प्रतिश्रुत्य, परिपूर्वक इक्ष परीक्ष, परिपूर्वक त्याज परित्यज्य, परिपूर्वक त्याज परित्यज्य, परिपूर्वक धा परिधाय, उपपूर्वक क्री उपकृत्य, उपपूर्वक गम उपगम्य उपगत्य, उपपूर्वक बस उपस्य, उपपूर्वक श्री उपसृत्य, उपपूर्वक री उपरित, आपूर्वक कृश आकृष्य, आपूर्वक गम आगम्य आगत्य, आपूर्वक छद जोगनीच आच्छाद्य, आपूर्वक दा आदाय, आपूर्वक द्रि आदृत्य, आपूर्वक नी आनीय, आपूर्वक प्रच्छ आपृच्छ, आपूर्वक रभ आरभ्य, पृष्ठा 98। आपूर्वक राध जोगनीच आराध्य, आपूर्वक रूह आरु आरुध्य, आपूर्वक लिख आलिख्य, आपूर्वक लिंग आलिंग्य, आपूर्वक ब्री अभृत्य, आपूर्वक शास जोगनीच आश्वास्य, आपूर्वक श्री आश्रित्य, आपूर्वक श्लिष आश्लिष्य, आपूर्वक संज आसज्य, आपूर्वक हन आहत्य, आपूर्वक री आहृत्य, आपूर्वक হয় বয় একার আহুয়া। 3 কয়তয় হর্ষি দন্তের নয় হসন্ত। 1 স্ত্রিয়াং 3 ভাববাচ্যে সব ধাতুর পর 3 প্রত্যয় হয়। 3 প্রত্যয়ান্ত শব্দ স্ত্রীলিঙ্গ হয়, যেমন ভি ভীতি শ্রু শ্রুতি ইত্যাদি। তবে জ্ঞাতি পুংলিঙ্গ এই শব্দগুলি বিশেষ্য পদ। 2 শ্রুয়জি শ্রীস্তুভ্য করণে বার্তিক শ্রু যজ ইস এবং স্তু ধাতুর পর করণবাচ্যে 3 প্রত্যয় হয়। করণবাচ্য মানে করণ অর্থটি অভিহিত হয়। শ্রুতি মানে যার দ্বারা শোনা যায়, সেই শ্রবণেন্দ্রিয় বা কান। এইরকমভাবে অন্যান্য শব্দেরও মানে হবে, যেমন শ্রু শ্রুতি শ্রবণেন্দ্রিয়, যজ ইষ্টি যজ্ঞ, ইস ইষ্টি যাগ বিশেষ, স্তু স্তুতি স্তব। 3 প্রত্যয়ের যোগে শব্দের পরিবর্তনের কতগুলি নিয়ম। 1 3 প্রত্যয়ের ক ও ন চলে যায়, থাকে তি, যেমন নি যোগ 3 নীতি, ক্রি যোগ 3 কৃতি ইত্যাদি। 2 গ্লা ম্লা হা প্রভৃতি ধাতুর তি স্থানে নি হয়, যেমন গ্লা গ্লানি, ম্লা ম্লানি, হা হানি ইত্যাদি। 3 এছাড়া দীর্ঘাদি কার্যও দেখা যায়, যেমন সম শান্তি, ভ্রম ভ্রান্তি। 3 প্রত্যয়ান্ত কিছু শব্দের ব্যবহার। বিপুল তাঁর খ্যাতি, বিপুলা তস্য খ্যাতি, এটা তোমারই কাজ, এষা তব্বৈ কৃতি। গীত গোবিন্দ দশাবতারের স্তুতি, গীত গোবিন্দং দশাবতারানং স্তুতি। গুরুজনদের প্রতি ভক্তি মহৎ গুণ, গুরুজনান প্রতি ভক্তি মহান গুণ। এই বালকটির বুদ্ধি প্রখর, অস্য বালকস্য বুদ্ধি প্রখরা। আমরা কান দিয়ে শুনি, বয়ং শ্রুত্যা শৃণুম। ভক্তি দ্বারাই মুক্তি লাভ হয়, ভক্ত্যা এব মুক্তি লভ্যতে। এই জগৎ ভগবানের সৃষ্টি, ইদং জগৎ ভগবত
সৃষ্টি। সৃষ্টি কালিদাসের সদুক্তিগুলি সবার ভালো লাগে। কালিদাসস্য সদুক্তয়ঃ সর্বেভ্য রোচন্তে। তিন প্রত্যয়ান্ত কয়েকটি শব্দ। খ্যা যোগ তিন খ্যাতি, সা যোগ তিন স্থিতি, শ্রু যোগ তিন শ্রুতি, ক্রি যোগ তিন কৃতি, স্মৃ যোগ তিন স্মৃতি স্মৃতি, মুচ যোগ তিন মুক্তি, ভজ যোগ তিন ভক্তি, যজ যোগ তিন ইষ্টি, ছিদ যোগ তিন ছিত্তি, ঋদ্ধ যোগ তিন ঋদ্ধি, বৃদ্ধ যোগ তিন বৃদ্ধি, মন যোগ তিন মতি, দীপ যোগ তিন দীপ্তি, ক্রম যোগ তিন ক্রান্তি, খম যোগ তিন খান্তি, নম যোগ তিন নতি, সম যোগ তিন শান্তি, দৃশ যোগ তিন দৃষ্টি, গৈ যোগ তিন গীতি, চু যোগ তিন চ্যুতি, স্তু যোগ তিন স্তুতি, ধৃ যোগ তিন ধৃতি, শক যোগ তিন শক্তি, বচ যোগ তিন উক্তি, ভুজ যোগ তিন ভুক্তি, সৃজ যোগ তিন সৃষ্টি, ভিদ যোগ তিন ভিত্তি, বুধ যোগ তিন বুদ্ধি, শুদ্ধ যোগ তিন শুদ্ধি, তৃপ যোগ তিন তৃপ্তি, স্বপ যোগ তিন সুপ্তি, ক্লম যোগ তিন ক্লান্তি, গম যোগ তিন গতি, ভ্রম যোগ তিন ভ্রান্তি, শ্রম যোগ তিন শ্রান্তি, কৃশ যোগ তিন কৃষ্টি।